अणमये प्यार खां पोइ बि बेवफ़ायूं ॾेई वेंदड़ बेवफ़ा पिरींदे कलम खणे थो अठ मोरी ॻोठु वाधूमल जो उस्ताद हाकुम बिरोही। हा राजा भाउ, असां त हुन सां बेइंतहा मोहबत कई, चाहत कई, पर हुन असांजा सभई प्यार विसारे छॾिया, पंहिंजा वचन ऐं वाइदा विसारे छॾिया। जे माण्हू चयो हो त हाकुम जानी आउं तोखे मरी पोइ छॾींदुसि, हुन जूं उहे ॻाल्हियूं सभई अॼु हुन खां विसरी वियूं। मुंहिंजो त हुन जी यादि खां सवाइ हिकिड़ो पल बि नथो गुज़रे। हुन खे ॾिसंदो न आहियां त दिलि खे सुकून न ईंदो, हुन सां ॻाल्हाईंदो न आहियां त दिलि उदास थी वेंदी आहे। अॼु बि पंहिंजे ॻोठ खां परे थरकोल में हेवी मशीनरी हलाईंदो आहियां, पर सच पुछी ड्यूटी जे दौरान अलाए छो हुन जूं यादूं वकोड़े वेंदियूं आहिनि। को दिलि खे चैन आराम न ईंदो। वरी जॾहिं ॻोठु वेंदो आहियां त हुन जूं बेरुखियूं, हुन जूं बेवफ़ायूं यादि ईंदियूं आहिनि त दिलि रत जा ॻोढ़ा रोईंदी आहे। तो सिवा मूंखे लॻियूं सभु ओपरियूं, शहर तुंहिंजे जूं घिटियूं सभु ओपरियूं। तो सिवा मूंखे लॻियूं सभु ओपरियूं, शहर तुंहिंजे जूं घिटियूं सभु ओपरियूं। को बि चहिरो कीअं नथो पंहिंजो लॻे, लफ़्ज़ लहजा ऐं अखियूं सभु ओपरियूं। कीअं न भुलिजी बि निहारे थो कॾहिं, उल्फ़तूं मूं ॾे वधियूं सभु ओपरियूं। साथ ऊंध आ ॾिनूं हर मोड़ ते, थियूं हयातीअ में बतियूं सभु ओपरियूं। दोस्तनि जा दर सभई ख़ामोश हा, पर खुलियूं मूं लाइ दरियूं सभु ओपरियूं। ॻोठु उजड़ियल में गुज़ारियमि ज़िंदगी, रौनकूं मूं लाइ रहियूं सभु ओपरियूं। तो सिवा मूंखे लॻियूं सभु ओपरियूं, शहर तुंहिंजे जूं घिटियूं सभु ओपरियूं। हा राजा भाउ, शाइरनि केॾो न सच चयो आहे। हाणे हुन खां सवाइ हुन जे शहर जूं घटियूं सभु मूंखे ओपरियूं लॻनि थियूं। रोड ऐं रस्ता उदास नज़र ईंदा आहिनि। मूं त हुन सां बेइंतहा मोहबत कई, मूं त हुन सां हर हाल में निभायो, ॾुख में सुख में दुनिया जा ताना ऐं मेणा सठुमि। अॼु बि जॾहिं ॻोठु वेंदो आहियां त नंढड़ो मुज़मल चवंदो आहे त चाचा तूं छाजे करे मायूस आहीं, चाचा हकुम तूं छाजे करे परेशान आहीं। नंढड़े मुज़मल सां बेइंतहा मोहबत आहे। हुनखे छा ॿुधायां त मुंहिंजी दिलि ते सूरनि जा दफ़्तर आहिनि। बसि कंहिं बेवफ़ा जूं यादूं आहिनि, ॻाल्हियूं आहिनि, उहे ॿुधायां त कंहिंखे ॿुधायां। बसि का न का ॻाल्हि करे नटाए वेंदो आहियां। कंहिं शाइर चयो आहे त मुर्ख चहिरे ते सजाए माठ में खिलंदो वतां, केरु ॼाणे हाल मुंहिंजो जी अंदरि जलंदो वतां। मुर्ख चहिरे ते सजाए माठ में खिलंदो वतां, केरु ॼाणे हाल मुंहिंजो जी अंदरि जलंदो वतां। को सुकून जो ॾस ॾियो, बेचैन आहियां साथियो। को सुकून जो ॾस ॾियो, बेचैन आहियां साथियो। बेक़रार ही दिलि खणी दर दर पियो रुलंदो वतां। घाव सो आ घाव कहिड़ो जो न ॾे पीड़ाव का, घाव सो आ घाव कहिड़ो जो न ॾे पीड़ाव का। दर्द जी हावी अंदरि में कीअं ॾिस पचंदो वतां। समुंड तुंहिंजी यादि जो उथली पियो नेणनि मंझां, समुंड तुंहिंजी यादि जो उथली पियो नेणनि मंझां। यादगीरियुनि जे भंवर में रोज़ थो ॿुॾंदो वतां। मुर्ख चहिरे ते सजाए माठ में खिलंदो वतां, केरु ॼाणे हाल मुंहिंजो जी अंदरि जलंदो वतां। हा राजा भाउ, कंहिंखे बि मुंहिंजे हाल जो पतो न आहे त इहो उस्ताद हाकुम बिरोही पंहिंजी ज़िंदगी कीअं पियो गुज़ारे। हज़ारे दर्द हज़ारे सूर खणी बसि जियूं पिया। हुन बेवफ़ा जूं यादूं, हुन बेवफ़ा जूं ॻाल्हियूं बसि जीआरीनि पियूं। पर ॾुख इहो आहे त असां वफ़ा कई, हुन सां बेइंतहा मोहबत कई, पर हुन खां असांखे वफ़ा न मिली। दुनिया चवंदी हुई त ही ज़ालिम दुनिया, बेवफ़ा दुनिया। उस्ताद हाकुम बिरोही।
कंहिंसां एतिरी मुहबत न कर। पर आउं चवंदो हुउसि दुनिया भली बेवफ़ा हुजे, पर मुंहिंजो पिरी वफ़ादार आहे, मनठार आहे, मुंहिंजो दिलदार आहे। अॼु जॾहिं हुन जूं बेरुखियूं साम्हूं आयूं आहिनि, तॾहिं सोचां थो तव्हांखे वाक़ई दुनिया वारा सच चवंदा हुया। दुनिया ते बेवफ़ा जो दाग़ लॻल आहे। मुंहिंजो पिरी बि शायदि दुनिया जे रंगनि में गुम थी वियो आहे। उहे ॻाल्हियूं, उहे मुहबतूं, उहे चाहतूं हुन सभई विसारे छॾियूं आहिनि। बसि हाणे मयार ॾिजां त कहिड़ी ॾियां। हज़ारे दर्द, हज़ारे सूर खणी बसि जियूं पिया। अठट मोरी ॻोठु वाधूमल। पंहिंजे प्यारनि दोस्तनि सां जॾहिं मिलंदो आहियां त हुन बेवफ़ा जूं ॻाल्हियूं छिड़ी पवंदियूं आहिनि। बसि वरी बि दोस्त दिलासा ॾींदा आहिनि त उस्ताद हक़ में दिलि वॾी कर, तुंहिंजो पिरी तोसां ज़रूरु मिलंदो। पर छा ॿुधायां त पिरी हाणे मोह मटे वियो आहे, जुदा थी वियो आहे, बेवफ़ा थी वियो आहे। हुनखे मयारूं ॾिजनि त कहिड़ियूं ॾिजनि। उहो भली बेवफ़ा थी वञे, पर उस्ताद हाकुम बिरोही न हुनखे विसारियो आहे ऐं न ई विसारे सघंदो। जेसिताईं ज़िंदगी आहे, साह जो सॻो सलामत आहे, तेसिताईं आउं कॾहिं बि हुनखे विसारे नथो सघां। हा, कॾहिं बि हुनखे विसारे नथो सघां।